हक रख दो छनवटा फरावा ठापो। तो का हाल बा भाई लोग, हम आशा करत तनी कि रउआ लोग ठीक हो। हम तो भाई लोग एगो कलू भैया के गाना आइल ह पराठा पर, ना देखनी हो? नहीं। तो चली ना देख लिया जाओ। चलो भाई। ए तू बड़ा शहर किया हम बानी गाँव में। तो का हो गइल? और अच्छे बात बा ना, गांव में सुख शांति रहेला, निश्चिंत से आदमी रहेला। आ शहर में तो शोर शराबा रहेला। अगर शहर आवे के विचार होई तो कही हो, मैं नहीं बताऊंगा। कलू भैया से कह दे, हम बुला ली हन। ये तनी जिंदगी अपन पड़ी तनाव में। कहे भौजी ऐसा का हो गइल गाँव में? देखो ज्यादा सोचा मत, आ ना तो ज्यादा सोचबू तो डिप्रेशन में जाइबू। देखा हम तो कहम कि डिप्रेशन उप्रेशन में मत जइह। जंग लगतावे कचरावटा पर। जंग लागत कजरावटा पर तो कोनो बात ना, हम गांव में देखले बानी। कजरावटवा में ना फेर से तेल डाल के आगी पर सेक देवल जाला, आ फेर से ओके यूज कइल जाला। तो कोनो बात ना, उ फेर से हो जाई। हक रख दो छनवटा फरावा ठापो। का कहलू? हक रख दो छनवटा फरावा ठापो। तहार विचार ठीक बा ना भौजी? अरे छानावटा परावटा पर रखला से का होई रे? ना पता बतरा कहीं भौजी तीन कोनिया पराठा का तो बात ता नहीं का ना करत। तू तो खत बड़ा राजा दोनों बेरा रोटी। हाँ ई बात सही बा कि तू तक खात बड़ा राजा दोनों बेर रोटी। काहे कि भौजी शहर में बनावेला टाइम नहीं मिल पावेला। अगर पराठा खाए के अगर दिले बानू तो कबो कबो खरीद के आदमी खा लेवेला। मुंह डाल लेता खरावटा पर, यहाँ खरावटा का कहा लो सो? तो भौजी हम समझ गए कि तू कवना पराठा के बात करत तारू। तो रउआ लोग का लागल खता ई छनावटा और पराठा के बारे में? जाई तो नीचे कमेंट में बताई। तो मिला तनी अगला वीडियो में। बाय बाय, टेक केयर।